जिको बाई लकड़ी ढीती ना पड़े, घरो घर भोपो ही भोपो हो गयो। तो पहला टेम रे में के लुगायां भोळे घणा होते, आजकल तो बाबो ही टाळे। तो टाबर बिस्कुट खातर कूके, लुगायां जार भोपे जी ने के, भोपो जी, म्होळो छोरो कूके घणो। भोपो जी पटका ताळे, के जा थारे भेरू बाबे। तो भादरी ओरडे मांय खेळा भोपा एक मां रे नांव चंदे री पेटी मेल ली और दुनिया ने ठीक ठीक खाण हरू कर दिया। तो आजकल तो भाई भाई लड़ ले तो हीदा थाणे ही जावे, पहला जो गौर में गांव रा कोई ठाकर है, कोई मोटो आदमी है, जिको ने जार कहवता, कोई राजा है। तो जैसलमेर दरबार राजा नाम नरपत सिंह जी भाटी। तो राजा ने जार केवे के राजा, एक भादरी ओरडे मांय भोपा टीकी गया, किले करे, दारू पिए, दुनिया ने ठीक ठीक खावे, बा चंदा आळी पेटी तो पर अठे ओपे। तो मोटा लोग वे, कानां रा काचा घणा होया करे। तो राजा नरपत दोनी पगां रे कूड़ा पाटा बांध ले और भोपा री परीक्षा करणी चालू करी, म्हारा पाटा हाचा करी जिद नी मान। तो भोपा जावे और राजा ने देख रे के कई भेरू बाबे री है, कोई के थारे पितर जी री है, कोई के भोमी जी री है, कूड़ा पाटा हाचा कां हुवे। जो राजा कैद में देणा हरू कर दिया। तो मां रे भोळे भोळे सेवकां ने कैद में देवे, पण मां मारे पण मारण को दे। तो भादरी देवळ मां रे सेवक रो नाम देराज सिंह नाम हो। आजकल तो कई कई गाडे बापरी गए, राणा ढोणी हुई पैदल को आवे के गाड़ी ले रहा। और पहला टेम में गाड़ी दाड़ी कई को ही नी, भूर की होइंट राखतो देवासी। ना कोई पेट्रोल पंप रोकणी, ना कोई होटल, नौखड़ा जावण जावण जा री रुकती। तो मां रा खेळा राजा ने के, राजा, म्हारी मेन जड़ है बा भादरी देवळ में देराज नाम है। वो देराज आवे तो एक कूड़ा पाटा हाचा हो सके बापजी, म्हारे कने तो कई कोनी। मैं तो आप हर जेड़ा ही। तो राजा देवासी ने भादरी मेले और मां रे सेवक देराज ने ध्यान पड़े, लो सरापा नी लेवण आवण वाला है। तो कई मां ने याद करे सेवक देराज और कई बातां बण जावे। हाय, अब थारे हुरड़ रे भाकर रे। अरे। रे की। तो म्हारे सेवक धीराज ने ध्यान पड़े कि आपां ने देवासी सुबह लेवण आवण वाळो है और आपां ने भादरी जाणो पड़े, क्योंकि खेले भोपा रा पहला बावड़ हुंदा हा। तो माँ ने कांई याद करे के माँ भूरिये भाकर आयल थारो आसण। हे माँ भूरिये भाकर आयल थारो आसण, जठे माँ गहरी गुडलोड़ी मावड़ो री छाया। माँ पिलीजे मावड़ो मदड़ो भल निसरे, पिए थारो भैरू माँ खेतलियो खेलो। मदना ढोला मारू ने कह पिया पर भले कलेक्टर बात करा दो। हेलो माँ थारे बाळिये सेवक रो काना बळ सुण ले, कांई सूती आयल भूरिये भाकर गैरुड़ी निंद्रा में। तो माँ भाकर सूती कांई सेवक रो हेलो सुणे और कांई बातां बण जावे। अरे बीरा म्हारा लुटिया जल ढले तोड़ रे। बीरा म्हारा लुटिया। तो माँ कांई नींद में उठे और कांई भैरू ने हेलो जगाणे और कांई बातां बणे देखो। हे बीरा, उठी म्हारा भैरड़ा रे। उठो म्हारा भैरूड़ा खेतलिया रे। हो बीरा, हेलो म्हारे सेवक रे। हो बीरा, हेलो बीरा। तो माँ कांई भाखर उछळे और कांई भादरिये देवळ जावे और सेवक जयराज ने हेलो करे। हाय। ओ बीरा चढ़ी रे जोगण, ढळे। बोली भादरिये राय की। सूती आयल गेरुड़ी निंदरा भूरी है भाखर, हेलो थारे माँ भोळिये सेवक रे कानां बळायो। उठी आयल ढळतोड़ी मांझल रात री, करती किलकारियां उठे नी म्हारा भैरू खेतलिया खेड़ा। हालां बीरा भादरिये सिंगड़ो सिंगारो। आज म्हारे सेवक में इतनी कांई अबखी पड़ी जको आज ढळती मांझल रात री याद करी। उठो बीरा खेतलिया खेड़ा, हालां बीरा भादरिये सिंगड़ो सिरंगारो। चढ़ी जोगण आयल ढळतोड़ी मांझल रात री, करती किलकारियों आई है भादरिये देवळ। और सेवक जयराज सिंह ने हेलो करे, उठो म्हारा भोळिया सेवक, उठो म्हारा भोळिया सेवक, देवळियो खोलो, देवळ मांयलो दिवलो सिंजो, आदीवाळा धूपया चढ़ाय। तो क्या करे, माँ ने तो ध्यान ही हो, पण आपां एक रिपिया री हांडी लां बाई, बाजार लेवां, लोगां कहे बाई जोज री डाढी बोले, रिपिया तो 10 देवां, जोज री बोली कोनी। तो क्या करे, माँ तो माई है और तारे ही है माँ। बलिया रे भोपे जी रे खातर एक रोई लौंग पेरण गियो परो। भोपो जी आया, मने कियो, राणो जी, मने हिंदू राणो चाहिजे और बारे देवळे बीजे चढ़े जठे थाने लौंग पेरा दूं। लौंग रो कह्यो जण मैं हाथ मुंडा ही को धोया ने चढ़ गयो आगे। तो पहले दिन ढाणी रे में जागण हो, ए सावण दावण कटा ही तो एक बाजू लेर गयो तो पांच छावले कर दिया भोपो जी बलिया रे, ए देसी वाली बोतल चढ़ावे। भोपो जी ने आवे बरता रो 3 घंटा ताई, 3 घंटा ताई गांव में आपरो राजूको तो पूरो हो जावे। दूसरे दिन एक पाड़ोसी में ढाणी जण कियो, यार हिंदू राणो आवड़ो है, बलिया रे भोपो जी आवड़े जण म्हारी एक जागण लगा दो। और कोई फौजी आवण वाळो, हमें तो फोन ही घणे हो गया, कागज फोन दोन कहीं को होता है। तो फौजी बी गांव में एक ही बस आती, ढाणियां रे में पैदल ही आवता। और जागण देखियो जण बे घर वाळा ढाणियां वाळा ही भेळा हो गया, एक बूजी माँ कोई बूढ़ा ही आ घर में। फौजी ने बहम पड़ियो भाई, डोकर गया परा। फौजी पीरिया आंसू नोखणा हरू कर दिया। ढाणियां वाळा हामी गया, फौजी थेले गयो, आंसू क्यों नोखो? जण वो घर वाळा जाण में कई बारे आया, दूटी हूँ जिके नोखे। तो तो के हगळा ही भेळा को होया? तो कियो जागण है घरे, राणो जी आवड़ा है, भोपो जी आवड़ा है। पढ़िया लिखिया आवे बे होशियार घणा आवे है, क्योंकि पैसो दोरो भांगे। घरे आर आपरे लुगाई ने कियो, ओ कोई करियो थे 4-5 हजार रो। अतने ने चाय पाणी पड़ी, बीड़ी पाणी पड़ी। बे लुगाई कियो, फौजी साहब, थाने ध्यान को दे, हंदूक माली चीज बताओ है भोपो जी। फौजी कियो, हंदूक माली बताओ, जने लिजाई सके और कोई बे। तो इयो मानू को तो काई करियो के थू यो कह दी के मारे बरतो रहो, जन कहे के मारा पति लोक है, जका 12 महीना ना पता है। जने बता दे, जने हूँ मान लो, नहीं मानू को। वाह भाई, पाट फर फर पांच छावले करी अर भोपे जी ने बरतारो आयो, हदत बो देसी वाला पावा मेले, उन दिन फौजी कैंटीन ऊं लावड़ो। भोपो जी बरतारे में बिना पाणी ले लियो, बरतारो डबल चढ़ गयो। कियो बेटा, मांग मांग, थारे आज अन्न धन लक्ष्मी भंडार भर देऊं। फौजण कियो बापजी, मारे धम घराळो केवड़ तो कहणो पड़े। कियो बापजी, आज 12-13 महीना होया है, घराळो ठाई को ना पता है, फौज में रहे। भोपे जी पटक ताळे री, कियो भाई छाक दे, छाक दे, छाक दे। एक पैग छोटो भर दे दियो। पटक ताळे री, कियो राणा जी आवण दो, छावले भाई दिनों के लौंग पहरा दां। कियो रे जी दुख पावे, जी दुख पावे, खेड़े रे में देवळी चढ़ी, भोमी होए ने 4 महीना होया। फौजी लारले बळाई बैठो। लौंग घराळा बेच को आणो पड़ियो। बोलो भादरिये राय की। तो सेवक धीराज ने माँ कहे, कियो बीरा इतनी काई अबखी पड़ी जिको तू माने ढलती मांझल रात री बुलाई। तो सेवक धीराज काई केवे, इतरो गुगळ खयो एड़ो जावे, भोळा भोळा सेवक थारा केदा दुख पावे। ए बा मजूरिया जाता तो रुपया 300 दे, पण थारो गुगळ खेवा, अगरबत्ती खेवा, बे थारा भोळा भोळा सेवक केदा में दुख पावे। इन भी राजा नरपत परचो मांगे, भोळा भोळा सेवक थारा केदा दुख पावे। तो माँ काई केवे सेवक ने, कह दे थारे राजा इंजी नरपत ने के आयल रा परचा, डावे गोडे डेरूड़ो, जीवणे गोडे जमू डेरू। भोपो जी कई मोल जो हरीर में कलड़ाया, कियो बापजी, थोड़ी ठंडी ले राखो, हरीर को नेड़ो। तो के बीरा विश्वास ही कोनी। के बापजी, इतनी मोटे आदमी जार कोकर कहीजे मैं। तो भादरी रे माया जाळ, सीदामे री जाळ, सीदामे री जाळ री मां एक छड़ी तोड़ दीनी। कियो ले आ बीरा, थने देवासी आवेला लेवणे। तो थू बी साइड माथे बैठी ना, जे देवासी ज्यादा ही हट कर ले, तो आ छड़ी बी साइड माथे मेल दे, छड़ी लेर ऊभी तो जावे हाइंड। जणा देख ले के मने कैद में जाणो पड़े, चुपचाप रेवणो जी। तो दिन री उगाळी में और देवासी आवे लेवण ने, तो मोटे आदमी भेजड़ो छोटो कोनी बोले। और कई देवासी अबसुका ही बोले। सभा बैठी थी तो मार कियो थामूं भोपो किसो है? तो भोपो रा खेला तो बावड़ हुंडा जण कियो बापजी है जे कियो। सेवक धीराज ने राजा रो हुक्म है, जैसलमेर पहुंचणो पड़े आपने। जल्दी हूं जल्दी, राजा रा तो प्राण जावे। अरे हालो अरे बीरा, हे भादरी रे। देवासी के हालो बीरा भादरिये, ए नवी सेवग। राजा नरपत घणोड़ो दुख पावे। तो भादरी ओरणू बारे निकले और देवासी हाइंड देखाणे, लो भोपो जी पैदल कणे पहुंचा। तो सेवक धीराज केवे, अरे देवासी जी थे बेवो, हूँ पैदल आ जाऊं, म्हारो भार थारी हाइंड हंभे कोई। देवासी भोपे जी हामी जोर के, भोपो जी कोई गोले धोले खाओ। ई हाइंड नेड़ नेड़ भोपो को छोड़ियो नी मैं। अरे इतने मोटे मोटे पाणी रे पखाला लावां हां। भोपो जी के बीरा माने कोनी। देवासी हाइंड जा और हठ करण लागियो। तो मां रे केवड़ो के अभी की पड़े बठे याद कर ली। तो बा छड़ी हाइंड माथे मेली और देवासी हाइंड ने कूटणी हरू करी। तर तर जूण जमी में जाण ऊपर कांई आ जावे। और देवासी पगे पड़ियो, भोपे जी रे कियो, बाप जी धणी रो धणी कोई कोनी। अरे म्हारा नैना नैना टाबर ई हाइंड लारे पळे। म्हारे ऊपर ठंडी लहर कर कियो, जा बीरा थने साचो ही गुनाह माफ है। और आगे जा चुगली ना करी। कियो, बाप री सोगन मरी को जाऊं, हीदो म्हारे घरे। मन में विचार कियो, लो सा तो हाइंड नहीं परचा देवे जको राजा तो किता के। तो जैसलमेर पहुंचे और राजा हूता कोई 3 किलोमीटर भोम में होड़ा, कई पग दाबे, कोई हाथ दाबे, और कई मोल जो कुबदिया खने ही बैठा, अरे भोपो जी आ गया, भोपो जी, भोपो जी, धूपिया घालां, अगरबत्ती माथी बता दो। तो सेवक धीराज राजा नरपत सिंह जी ने जार केवे, कियो राजा, आपां री कुल री माँ है और माँ खनू बेटा कांई परचा मांगे और ए कूड़ा पाटा खोल लो और मां रे गुनाणे रो नारियल चढ़ा दिया। बे के दीसे राजा लारूं खोपरा खातो खातो आयो जण देख लो। तो राजा माने नहीं, राजा कियो कूड़ा पाटा हाचा होवे जद ही मानूं। तो कूड़े पाटा ने कांई हाचा करे और कांई बातां बण जावे। हो बीरा म्हारा डावी है रे गोडी है। डावी है रे गोडी है। ए बारा नैना रे नैना टाबरिया रे। बोली भादरी राय की, बोली नागण राय की।